गोड़ लगतानी। समाचार बा धनसोई से। धनसोई बाजार एगो अच्छा स्वास्थ्य केंद्र के सुविधा खातिर तरस रहल बा। कहे के तो एइजा के सांसद स्वास्थ्य राज्य मंत्री बानी, लेकिन क्षेत्र के स्वास्थ्य के सुविधा बात कइल जाओ तो जीरो बा। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र राजपुर, उप स्वास्थ्य केंद्र उनवास, अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र निहालपुर जैसन दर्जनों ग्रामीण इलाका के स्वास्थ्य केंद्र बा, जहाँ खाली टीकाकरण खातिर खुलेला। स्वास्थ्य केंद्र के हालत सुधरे से दर्जन गांव के होई लाभ। जहां तक धनसोई के सवाल बा, यदि धनसोई में अच्छा सुविधा उपलब्ध हो जाए, 24 घंटा डॉक्टर के ड्यूटी रहे, साधारण जांच के व्यवस्था हो जाए, इससे धनसोई सहित आसपास के दर्जनों गांव के लोग के स्वास्थ्य लाभ मिली। एगो कार्यक्रम के दौरान सांसद महोदय सब स्वास्थ्य केंद्र के वेलनेस सेंटर में तब्दील करे के बात कहनी, लेकिन दावा खोखला साबित भइल। अस्पताल जर्जर हो चुकल बा। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में दवा और फर्स्ट एड के भी व्यवस्था नहीं है। सब दल के स्थिति वजह से सौंधा निवासी पारसनाथ सिंह, चिरैया टाण के चितरंजन सिंह, चमेली निवासी विनोद कुमार, जिगना निवासी विनय मिश्रा, रसूलपुर निवासी राघवेंद्र पाठक, समुदा निवासी अर्जुन यादव बतैले कि सब दल के एक हालत बटुए है। दावा हाथी के दांत जैसन बा, खाए के और दिखावे के कुछ और। क्षेत्र के युवा पलायन कर रहा बने। चुनाव में सब दल के नेता जनता के हमदर्द बनेले, बाद में जनता के दर्द समझे वाला केहू न रहेला। सब दल झूठा वादा करेलन, जनता बार बार इनकर ठगी के शिकार हो जाले। मनुष्य के मूलभूत सुविधा में भोजन, वस्त्र, आवास, चिकित्सा और शिक्षा। चिकित्सा के चौथा स्थान आवेला। सरकार के चाहिए, बिहार सरकार के चाहिए कि चिकित्सा के क्षेत्र में कुछ बढ़िया करे। आज बहुत सारा उप स्वास्थ्य केंद्र जर्जर हालत में बा, एकरा के देखे कौना हालत में बटुए, एकरा पर विचार करे, एकरा के ठीक करे के व्यवस्था करे। अगर खबर निक लागल तो लाइक, सब्सक्राइब, शेयर करी।